कंचन राज एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। भूला गईली ससुराल जाके मर जाइब हम तेरे घर आके मर जाइब हम तेरे घर आके भूला गईली ससुराल जाके मर जाइब हम तेरे घर आके मर जाइब हम तेरे घर आके। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। बाड़ी न पास आस तोहरे पला गलबा पियरा के पाके बाबा भागो उनकर जागल बा रोई रोई दिलवा याद करे आ भरे ऐसन कैसे बाबा केहू से प्यार करे केहू से प्यार करे केहू से प्यार करे। बाड़ी न पास आस तोहरे पला गलबा पियरा के पाके बाबा भागो उनकर जागल बा रोई रोई दिलवा याद करे आ भरे ऐसन कैसे बाबा केहू से प्यार करे भूला गईली ससुराल जाके मर जाइब हम तेरे घर आके मर जाइब हम तेरे घर आके भूला गईली ससुराल जाके मर जाइब हम तेरे घर आके मर जाइब हम तेरे घर आके। कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। लड्डू राजा के छुट्टी परानवा हो फिर नया बाबा राहु कब धमावा हो जब से उ छोड़ले बाड़ी खुश ना बाटे मनवा हो कहियो ना प्यार करे धर तानी कनवा हो धर तानी कनवा हो धर तानी कनवा हो राइटर लड्डू राजा के छुट्टी परानवा हो फिर नया बाबा राहु कब धमावा हो जब से उ छोड़ले बाड़ी खुश ना बाटे मनवा हो कहियो ना प्यार करे धर तानी कनवा हो भूला गईली